जय जोहार संगवारी हो, मैं रोहन पटेल आप मन के स्वागत करत हूँ आज के हमर नया वीडियो में। तो आज के हमर वीडियो धान मिंजाई वाला है। सुबह 5:30 बजे के लगे हन धान मिंजे बर, अउ मिंजा गे भाई, थोड़ा से बचे हे। ये दूसरा वाला खेत के, दू ठन खेत के अतके निकले ए दरी। तो हमर जेन साजा क्षेत्र हे बेमेतरा जिला, अउ ओमे हमर गांव पड़थे सहसपुर देवकर। हमर एरिया में बहुत कम पानी होय, अउ पानी के वजह से हमर जेन जहाँ पास हमर मतलब खेत के पास पानी के पहुँच नहीं है, नाला वगैरह। तू क्या कर रहा है? अभी उठ के आ रहा है क्या? चंदन पटेल अभी उठ के आवत हे, अउ ये दोनों बिलई मन हा 5 बजे के उठे हमर मन के साथ। हाँ, तो कहाँ पास आए रहे हो पानी के ना, तो हमर एरिया में संगवारी हो पानी बहुत कमी होय, पानी नहीं गिरे हे, अउ पानी के वजह से हमर एरिया के ना सबके धान हा आधा होय, आधा से भी कम होय हे। ये 42 डिसमिल के धान हे कहात बाबू ह, 2, 4, 6, 8, 10 कट्टा होय हे, 42 डिसमिल के धान ह। अउ ये काबर हो गे हे, एमे ना हमर बारी, आप मन देखव वीडियो में, बारी में लगावत रहेन, ये दे, तो बारी में पानी पलोवत रहेन हमेशा, ओखर वजह से थोड़ा अच्छा होय हे। अउ बाकी ये दे, अब फिर से चालू करही, ये दे, एमन ला सबो रपोट के डारबो, ओखर बाद ये दे 30-40 भारा हवय तेन ला, एखर क्वालिटी देखा। ये पैरा बस हे कि गाय ल खवाना हे, ओखर सेती लाए हन तइसे हो गे। देखा धान के क्वालिटी ला, ये दे संगवारी हो, हमन हा जब अभी बीच में हे आए रहिस ना, तूफान आही, ये आही, वो आही, ऐसे कहा है, त तूफान देख के लुए हन गुरुवार, शुक्रवार को, अउ शनिवार को रिमझिम बारिश गिरिस, कपड़ा भींगो, जेमे हमर सब्जी भी बहुत सारा बच गिरिस हे, उही में ये धान हे, ये दे, ये दे। दिखत होही नहीं आप मन ला, ये दे। पूरा पैरा है, मगर कैसे करबे, अब गाय है घर में, त पैरा भी लाना पड़थे। तो ये है, आप मन बनाहू, आप मन के तरफ का है धान की स्थिति। अउ अभी मैं गे रहेंव कुछ दिन पहली साजा बड़गड़ा सोमई तरफ वीडियो बनाए ल बाड़ी के, तो उतिक धान मन ना पूरा सूत गे हे, अउ इतना खेत मन में पानी भरे, मतलब तूफान वाला जेन आही के रहिस ना बीच में अभी, तेन पानी जबरदस्त है उती बर। हाँ, तो उतिक धान ह, अब वही बात है, कई जगह पानी की वजह से खराब हो गए हे, अउ कई जगह पानी कमी के कारण खराब हो गए हे। हैं? हाँ, एक ठन अउ हे संगवारी हो, हमर खेत एके ठन बचे अभी 82 डिसमिल के, वो थोड़ा अभी टाइम हे ओमे, वो बीच में चनखा चनखा पैरा बरोबर हो गए हे, अब वो ह नहीं बरोबर हे, अउ इखरे कारण पानी के वजह से बोर कराए हन अभी 2 दिन होए बोर कराए, तो अभी फिटिंग वगैरह नहीं कराए हैं, ओखर वीडियो आप मन ला अलग से देखे ल मिलही। आप मन ये वीडियो जब तक डलही ना, आप मन वीडियो ला देख चुके होहू, ठीक है। तो वही वजह से बोर कराए हन, का का प्रोसेस हे, कैसे हे, तेला सब चालू हे, लाइन लेबर, मोटर, दुनिया भर के हे, कंझट हो गए, काबर ये सब के बारे में ज़्यादा जानन नहीं। सर्दी खांसी है तो आवाज़ थोड़ा से, तो ठीक है, 7:30 हो है अभी, सुबह के उठे हन 5 बजे के, एव तेव करते हन, जैसे तैसे अपन फिर से अपन मंडी जाए के समय हो जाही, तो बने रहो आप मन हमर साथ में। संगवारी हो, 7 बज के 13 मिनट हो हे, अउ के घंटा लगिस हे हमर 2, 4, 6, 8, 10, 11 अउ 12, 12.5 बोरी धान, 12, 13 बोरी लगभग। कतका होइस गा? 1 घंटा 15 मिनट। पैसा कतका होइस हो? 1250 रुपया। तो 1 घंटा 15 मिनट लगिस हे, 1250 रुपया के हमर गाड़ी किराया होए। तो ये है, आप मन ह सोचव, देखव का होथे खेती वगैरह ला, तो आप मन तो जानते हो पैसा कतका धंसथे। बोबे त, लगाबे त, अरे दुनिया भर के तो घर घर के आदमी हन त। अब बाकी तो कतका निंदई वगैरह में करगा निकाल, ये निकाल। हाँ, धान नहीं कि बनिहारेच नहीं लगा है ना, आधा से भी कम होए। अब अभी संगवारी हो 2 महीना ना, ये दे, जैसे कि ये बाजू में घर है, नया बने भाई, ये साल हमर घर है, हमन 2 महीना परेशान रहतन, काबर कि आसपास के मन सब एदे धान ओसाथे, अउ जैसे हमर एदे धान ह बंद होइस हे, सामने बाहर एक चालू, अउ सुबह एक चीज अउ देखाथन, देख एखर भैंसी मन ला, बिचारी मन ला, ये कतका मतलब पूरा हे। तो काय 2 महीना बहुत परेशानी होथे, तिंवरा चना उना आथे तहन अउ होथे, बीच में धुर्रा बहारते रहा, अइसे रहिथे। ठीक, तो हो गे संगवारी हो, ये देखा, ये दे, एला दुकानों में नहीं लेवत, अइसे लगत हे दे। हव, ये दे। मोबाइल में तो बने दिखत हे, मगर आँखी में देखबे ना तो ये लगत हे वो। मोबाइल में कैसे बन, हाँ। ठीक। लेग जा, लेग जा घर में। अउ सिद्धू के ना हालत खराब हो गे, सुबह के 2 रुपया मिले नहीं हे, रोवत हे। चप्पल गंवा गे। तो ठीक है, बने रहो आप मन साथ में। अब डोहारे के पारी है, ये दे, चालू हो गे दे, डोहारना है फटाफट। चल प्रणाम कर बेटी, चल। ये देख रे, कहाँ जात हो? ए सिद्धू, कौन गाँव जात हो, जल्दी बता। ये देख, गधा है, नहीं जाने रे, नहीं जाने, कौन गाँव जात है? ते बता, कौन रहिथे वहाँ? गधा है, भोको है, नहीं जाने है। सीधा कर कपड़ा, सीधा कर। तो संगवारी हो, कुमकुम मन जावत हे। चलो बाय करो, बाय कर सिद्धू। कब आएगा सिद्धू? अभी कब आबे, कब आबे रेमटू? 1 रुपया दे, अउ एक ला ज्यादा जानथे, गधा है, पढ़े नहीं ना। ये हंसत हे। अब एला लेगहूँ संगवारी हो भजिया खवाए ला। चल बेटा, स्कूल नहीं गे हे, स्वास्थ्य थोड़ा से ठीक होइस एखर, नहीं ते उहू ह सुते रहिस हे तबियत पानी में। संगवारी हो, अभी दोपहर के 2:30 बजे हे, 2-3 दिन हो गे व्लॉग ला कंप्लीट नहीं कर पाए हूँ, वीडियो बने हे तेन ला, अउ अभी कंप्लीट करना हे। अब एक ठन दुख वाला खबर हे, एला बोर के बारे में भाई, पानी थोड़ा से नहीं निकलत हे, एकर बारे में मैं हा बारी जाहूँ अउ विस्तार से बताहूँ। आप मन कहू तको कि पानी तो अच्छे निकले रहिस हे, वीडियो में देखे रहेन कि हमू मन ला लगिस हे उसने। अउ थोड़ा से दिमाग खराब हे, इतवार के बोर कराए रहेन, तब से खाना पीना, नींद चैन सब हराम हो गे। खुशी रहिस हे, अच्छा अच्छा हो हे, ऐसे कि अभी बोर वगैरह, मोटर वगैरह डाले के बाद पता चलत हे कि पानी नहीं है। तो एक झन अउ आदमी आने वाला है, तो मैं थोड़ा से जाने वाला हूँ, कॉल करे रहे हूँ तो आवत है, तो ओकरो मन से मिलाहूँ, का प्रॉब्लम है वो बताही, अउ नया पाइप अउ उतारबो। तो आगे आप मन ला नया वीडियो में देखे ल मिलही, नया वीडियो स्टार्ट करहूँ तो बहुत समस्या है। ठीक है, वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताओ, वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक करू अउ चैनल ला सब्सक्राइब करू। फिर मिलबो आप मन ला नया ब्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।